जब तेरे कने तेरी पहचान का सबूत था, तो इतने दिन तै छुप क्यों रहा था तू? सर, मैंने बताया तो था, उस रोड एक्सीडेंट में मेरी याददाश्त चली गई थी। उसने तो मेरे ते 1 मिनट भी अलग रहना पसंद कोन था, पर भगवान जाने ईब के हो गया। फराटा, यो मेरी लाइफ का सबतै दिलचस्प केस है, इसने तो सुलझा के दम लूंगा। तो तू हाथ क्यों जोड़े है? मेरे ऊपर तो तेरा हक है यार। तेरे तो बता दी, समझ में कोनी आंदी के? तू मन्ने हर किसी बात करण लाग। तू अपनी औकात में रह, तेरे तै कई बार बता दी है। इसी के बात होगी सर, दिल की धड़कन तेज होण लाग रही है। जो बात सै वा साफ साफ बताओगे? दिव्या का और फराटा का डीएनए एक है, लेकिन फराटा का और कोमल का डीएनए मैच ना होया। मैं तो अपनी भाण और अपनी माँ खातर घर ने जाण लाग रहा हूँ। माँ। हाँ बेटा। तू लाग रही सानी के, वा कित गई महारानी? महारानी? वा तो भाई छोरी के गेला ही गई थी थाने में। तो माँ, भाभी म्हारे ते 1 घंटा पहले लिकड़ी थी, इब ताई पहुंची कोनी सै घर ने। बेटी, आ जांदी तो मैं क्यां ने बूझूं थमने, कित रह गई सी वा? भाई। अरे मन्ने के बेरा उस जलील का। फराटा, न्यू किस तरह बोले बेटा तू? माँ, इब तो न्यूए बोल्या जागा। क्यों, बात होगी के थारी? जो बात होई है उस तै ऊपर तो किम्मे कोनी हुंदा। न्यू सोच्या करदे, सुथरे घर का बालक आ रहा है, जिंदगी सही कट जाएगी, पर जिन राह पे वा चाली है ना, मेरा ही जी जाणे है। बेटा, इसे कौन से राह पे चाल पड़ी वा? मन्ने भी तो बेरा चाले, कहना के चाहवे तू? माँ, बस के बतावां तने। अरे भाई, के साची में कोमल तेरी बेटी कोन्या? दिव्या, या बात के पूछण की है? डीएनए रिपोर्ट खुद मुंह तै कहण लाग रही, कोमल मेरी बेटी कोनी। कोमल तेरी बेटी कोनी? के चाल रहा है यो घर में? कोई बतावेगा मन्ने? हाँ माँ, पिछले 7 साल तै तमन्ना का किसे के गेल चक्कर है, अर उसने आज तक किसे के कानो कान भनक भी कोनी होण दी। अर माँ, कोमल भी उसे नास की है जिसके धोरै तमन्ना जाया करे। ना बेटा, इसी कोन्या मेरी बहू, ना तो हमने के बेरा कोन लागे। ए माँ, उसके भोले भाले चेहरे पे ना जावे, सूधी छिपकली घणे मच्छर खाया करे। उसने आज या बात साबित कर दी। वा इतनी बड़ी कलाकार लिकड़ी, ऐसी फिल्म थारी आंखां आगे तै तार दी, अक थारी आंखें बंद कर दी उसने। हाँ भाई, जब तो मैं कहूँ, जब तै यो हादसा होया है, वा बदली बदली क्यों लागे है? बदली बदली तो लागेगी बेबे, यो तो मन्ने आंदे देख लिया था। जद उसकी पहली निगाह मेरे पर पड़ी, जद उसके माथे में तोड़ी पड़ गई थी। भाई, यो तो पता लगाणा पड़ेगा, अक भाभी का चक्कर किसके साथ है। मन्ने तो इसा लागे है, ये तेरी गैल जो हादसा होया ना, यो भाभी और उसे ने करवाया दिखे। हो सके बेबे, और आज के टाइम में तो कुछ भी हो सके है, लेकिन इसके पीछे किसका हाथ है, न्यू तो कोनी बेरा लागण लाग रहा। भाई, या तो घणी सूधी बन रही थी, और देख, म्हारे घर में डोंडरे करे है रो रो कने, अक मैं थारी मारी पड़ी सूं, मेरे बेटा ने मार के। माँ, नू नू करके न काटण लाग रही सारयां ने, अर कीड़ी की ढाल सारयां ने खा के मानेगी। घणी चंट सै बेटा, माणस खाणी या, इसका भावां तो मार ए दिया था तू। कोई बात कोनी। म्हारी किस्मत अच्छी थी जो बच गया। इसने माँ खुद आली कर ली, ये बापी अपने लिए करांगे। सारे चेत में रहियो बस, किसी का नुकसान नहीं हो जाएगी मैं। ठीक सै बेटा, आ तो जाण दे उसने। ठीक है। देख, उसने जाणी सै अर मन्ने जाणी सै। ठीक है, फोन कर दियो, मैं जाऊँ हूँ रूम कानी। ठीक सै बेटा। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे, अपने कैसी जान। हाँ, कड़ै रह गई थी कुलछणी? हाँ? अरे ये कड़ै से गंदा खून नै ठाए हांडै है तू। माँ। मेरे बेटे का नाम बदनाम कर रखा है तने। माँ, के कहण लाग रही है तू? साधन ना मिले ज्यां तै लेट हो गई थी। झूठ क्यों बोलै है? न्यू कह दे ना, अपणे यार तै मिलण गई थी, वो बणा रखा तने तेरा दूसरा खसम है। माँ, चुप हो जाओ, के बोलण लाग रहे हो यो? मैं ठीक बोलूं सूं, या मेरी पोती कोन्या, के रै किसकी ले रही सै? अड़ै पालण लाग रही दूसरे खून नै। माँ, बालकां के आगे तो ये बात ना करो। तो डॉक्टरां ने भी साबित कर दिया तो। बाबू, रिपोर्ट झूठी है, या मेरी बेटी है। रिपोर्ट झूठी कोन्या, तू झूठी है। और छोड़ इस छोरी नै, कोई जरूरत नहीं सै इसनै आड़ै रखण की। समझ में आ गी तेरै? माँ, तो या कित रहवैगी, क्यों बावली बात करण लाग रहे हो? इसनै टिका ले, ना घर तै इसनै भी काढ दूंगी फेर मैं। तेरी सासू ठीक कहण लाग रही है, मान क्यां तै कोन जांदी बहू, इसे में सबकी भलाई है। किसी बात करो हो बाबू, मैं तो माँ हूँ, पेट पाड़ के जाम राखी है, थारी वारिस सै या, क्यों ना समझते? हम तो सारे झूठे सां अर तू साची सै, क्यों ना समझते? माँ, वो सब किमे भूल गए के थम, जो मन्नै और थारे बेटे नै करया है इस बेरुपया का चक्कर में? आंख्यां की पट्टी खोल लो, सब किमे नजर आवैगा। क्यों बांध राखी है थमने या? बेरुपया तो तू बण रही सै, वो तो मेरा बेटा सै। तू खोल ले तेरी पट्टी आंख्यां की। जो ये गुल खिलांदी हांडै है ना, हमनै भी बेरा लागण लाग्या तेरी हकीकत का। देख ले, इब भी हम ही नै झूठा करण लाग रही है। कसूती तेज लुगाई है, पुलिसिया सही कह था। बस स्याणा, बहुत बर्दाश्त कर लिया, इब नहीं करूंगी मैं, इब तो इसकी पांख सी पाड़ूंगी। या डाल डाल है ना, तो मैं पत्ता पत्ता सूं, समझ में आई? ठीक है, अपणे के लिए साजिश खेलण आ रही है। बुला माँ नै। आड़ै नै बुला माँ नै, न्यू कर, आड़ै आ, देख के सुणाऊं। उरै नै आ जा एक बै, देख। इबे सबूत देख ले ताजा। बेटा, तू तेरी दादी की बातां का बुरा ना मानिए, वा छो में बोले है। मम्मी, मन्नै बेरा आप मेरी मम्मी हो, मन्नै आप पे भरोसा है। बस बेटा, मेरा यो भरोसा ना टूटण दिए, तू हमेशा मेरा साथ दिए। जब तू मेरे ते दूर होगी तो मेरा तो संसार ही उजड़ जावेगा। माँ, आप रो ना, मैं कदे कोन छोड़ के जाऊँ आपने, आपके साथ ही रहूंगी। गुस्सा आ गया। हेलो। हेलो। क्यों फोन करा है मेरे धोरै? तेरे तै कितनी बार कह रखी है, फोन ना करा कर। यार, मैं के करूं, मन्नै जरूरी काम था तेरे तै। जल्दी बोल, के जरूरी काम था? यार, तन्नै साहिल टोह है और उसका फोन आया था मेरे धोरै। वो गंदा इंसान मन्नै क्यों ढूंढ रहा है? एक बार मेरी जिंदगी बर्बाद करके उसनै शांति कोनी मिली। तू सावधान रहिए, मन्नै तो उसतै किमे कोनी बताया, पर तू उसनै जाणै है, वो तन्नै एक दो दिन में टोह लेगा। ठीक सै, तू दिमाग खराब ना कर, फोन काट दे। बावरे नैना भरे रहे रात भर, ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। राम राम भाई डिम्पल। राम राम भाई राहुल, क्या हाल है? मेरा हाल तो ठीक सै भाई, बिरान माटी तो तेरी हो रही है। के बात रे, मेरी बिरान माटी क्यां तै लागी तन्नै? बिरान माटी ये है, दारू के चक्कर में तन्नै बसा बसाया घर उजाड़ लिया, सारा गाम तेरी हांसी उड़ावै। तो इब करूँ के? तू नू बता, मैं तो तीन बै लैण जा लिया, अगले बेइज्जती करके काढ दे हैं, मरोड़ में सिड़े हैं। भाई, किम्मे मरोड़ में कोनी सिड़दे, तू एकला चल्या जा मुंह ठा के, तेरे चाचा राजेश नै ले जा, खूब समझदार आदमी हो और उसकी पूरी दाब है रिश्तेदारी में। जांदे ए घाल देंगे, अपनी जिम्मेदारी पे ले आवैगा वो। ठीक सै भाई, करूँगा चाचा तै बात। ठीक सै भाई, कर लिए, तेरी समझ हो तो। ठीक सै, मैं पाणी पी आया हूँ। ठीक है। मन्नै आपकी बात पर गौर करया, बहुत सोचा इस बारे में कि भाई यो काम हो तो नहीं सकता, पर 1% हो ज्या कई बार किसे ने रिपोर्ट चेंज भी कर दी हो। 1% नहीं, 100% बात सच्ची है या। साहब, किसी ने सच में रिपोर्ट चेंज करी है। कितनी क गिरेगी तू? क्यों झूठ पर झूठ बोलण लाग रही है? बेटी, इब तो हद हो ली, माफ कर दे हमने। बाबू, इसका डर कोन्या, इज्जत और बेइज्जती चीज के होवे है? गाम में थू थू करवा रखी तने, ये तू फालतू के केस करन लाग रही। जो सच है उसने मान जा, आंखां की पट्टी खोल ले अपनी। थम मेरी बात समझ क्यों ना रहे? तू क्यों ना समझदी म्हारी बात? हम सब कुणबा पागल बना रखी। देखो जी, इस चीज का बस एक करा है। के? दोबारा डीएनए टेस्ट। साहब, बावळे हो रहे हो के? एक बार हो लिया ना डीएनए टेस्ट, बार बार के करना? देखो जी, पुलिस का काम है सच सामने ल्याणा, और इनका मन में 1% भी डाउट है ना, वो क्लियर करना मेरा काम है। तो सच तो सामने आ गई, कोमल इसकी बेटी कोन्या, काला मुंह तो इसने करवा रखा है। भाई मेरा घर ना आ लिया, मान भी ना लेती। देखो, आपकी नजर में यह झूठी है, देखो जी, आपकी नजर में यह झूठी है और इसकी नजर में रिपोर्ट झूठी है। वो काम मेरा है। अब की बार दोबारा डीएनए टेस्ट होगा ना, मेरी आंखां के सामने होगा और मेरी मौजूदगी में होगा। शक की कोई गुंजाइश नहीं रहेगी और हमने फैसला लेने में आसानी हो जाएगी। ठीक सै साहब, हम तैयार हाँ। हाँ, कम से कम सच्चाई तो सामने आओगी। देखो, चक्कर कटवाए जाइए, तेरी सच्चाई ना आवे सामने। या सब बावली अपनी आंखां तै देख रखा तो भी। बस आखिरी मौका और देख लिया इसने। क्यों बाबू? बनना के चाहवै सै, मेरा समझ में नहीं आंदी। फिर क्यों झूठ बोल लगी? माता जी, आपको कोई दिक्कत है दोबारा डीएनए टेस्ट में? म्हारा कोई दिक्कत कोनी जी, चाहे 20 बार करवा लो। तो फिर आप क्यों बिना बात का जुलूस काढण लग रही हो? राम राम साहब। राम राम। बताओ, किस तरह बुलाना है? मैं सोच रहा था फराटा, इस केस में मैं नतीजे तक नहीं पहुंच रहा, इसमें मन्ने तेरी जरूरत पड़ेगी। ईब के जरूरत पड़े थी साहब, नतीजा तो डीएनए रिपोर्ट ने ही साबित कर दिया था। और साहब, मेरी औरत एक नंबर की झूठी है। मानू फराटा, वो एक नंबर की झूठी है, पर उसका भी शक दूर करना मेरा फर्ज है। तो इब यो किस तरह होगा साहब? दोबारा डीएनए टेस्ट तै। साहब, बार बार डीएनए टेस्ट होया करे के? एक बार हो आ लिया। देख फराटा, तू मन्ने साचा लागे है अर वा झूठी लागे है, पर मैं उसने दुबारी झूठी साबित करना चाहूँ हूँ। तो साहब, फिर और किमें देख लो, डीएनए रिपोर्ट तो एक बार जो आई है, दोबारा भी वाए आओगी। बस, मैं दोबारा डीएनए टेस्ट करूँगा तो करूँगा। साहब, नू तो चाहे 100 बार कर लो, लेकिन मन्ने ठीक कोनी लागदा, और मैं कोनी करवाऊँ। देख फराटा, इतनी तो तेरे में हिम्मत कोनी कि तू पुलिस के काम ने नाट जाएगा। भाईचारे तै कह रहा हूँ, यो डीएनए टेस्ट दोबारी करूँगा और मेरी आँखां के सामने करूँगा, क्योंकि मेरा भी शक सै और उसका भी शक सै, तो मैं सबका शक दूर करना चाहूँ। ठीक है साहब, थारा आगे तो मेरा चारा भी के चाले है, जो थम कहो। चारा चारा नहीं, टेम पे बुलाओ ना, हाजिर पाना चाहिए। ठीक है साहब, बता दियो जद भी आणो। ठीक सै, कॉल कर दूंगा। देखो जी, धरती पे इसा कोई रूख कोनी जिसे कदे न कदे हवा नहीं लागी हो, लेकिन इब इसने 3 महीने हो गए शराब का हाथ लगाई। बाकी आपकी मर्जी है। कुकर यकीन कर लिया जी, कै बार छोरी मार ली, पीट ली इसने। वा भी देखी जा मौसा जी, यो भूंडा कितना बोले है। थारी सारी बात सिर माथे है। आज ती मैं इसे गेली कोनी आया, क्योंकि यो खराब मन्ने भी लागे था, लेकिन इब यो सुधर रहा है। और थम मान जाओगे, ठीक रहोगे, दोनों घर बस जाएंगे। यो कित्ते नहीं सुधर रहा जी। थम ना जिम्मेवारी ल्यो जी इसकी। यो तीसरे दिन फेर बैठाए पाओगा मेरा बारणा छोरी ने। जी ना तो मैं पागल कुत्तन काट रख्या और ना पागल है। मैं इसकी जिम्मेवारी पूरी लेऊँ हूँ तो किम बात होगी। और फिर दूसरी बात है, आड़े मैं ब्याह रख्या हूँ, इज्जत तो मेरी भी होगी। देखो जी, आपकी इज्जत करा हाँ, जद यो इस घर में बड़ गया, ना तो मेरे तो यो आंख्यां में खटक रहा था। इसने बेबे तो बोल इतने बड़े बड़े कह राखे हैं। बेटा, इतना बड़ा आदमी और वो भी जिम्मेवार, पां ठा के आया है, किमें तो राखनी पड़ेगी इसकी। और लोग भी किमें किमें कहण लाग गए, कै दिन घर ना बिठाई रखोगे। तू भी लोगां की सुन के छोरी की जिंदगी खराब करेगा के? यो नकटा सा है, क्या है बिना सुधरे। अरे बाबू, मान ली थारी बात, घाल देंगे। जै इब का चांस हो गया तो मैं थाना भी नहीं पकड़न दूंगा, रास्ते में पकड़ लूंगा इसने। ना बेटा, जे या नौबत आगी तो म्हारा जीण का के फायदा है, या नौबत आण कोनी द्यूं। यो तो सुसरा के चूं कर जाएगा, हमरे जीव। चलो ठीक है जी, सारी जिम्मेदारी हम तो थार पे गेरां हां, इन तै तो उम्मीद है कोनी। बाबू, घाल दो बेबे नै। बेटा, मैं तो इसनै घालूं कोन्या। तेरा बाप ऊपर को के भेजेगा ना, तो उसका जिम्मेवार यो होगा, यो कोनी सुधरै। अर ये जब कड़ै थे इसके जमानती, जब मेरी छोरी नै भूंडा बोल बोल के लोगां कै बाड़ै था यो। चुप हो जा इबे। हो रही हूँ चुप मैं तो, मन्नै कोन्या भरोसा इस पै। जी, मन्नै भरोसा है, यो सुधरया है ना जी, आया हूँ मैं, नहीं कोनी आऊँ रे। ठीक सै जी, इब कै इसनै किमे खेल खेल्या मेरी छोरी गेल, तो जेल में पां मारोगे, थम ए जिम्मेवार होगे। कोनी खेलण दूं, जीऊं सूं मैं। हाँ जी, लिए सारे जीवैं हैं। चिंता ना करो, ले जाओ जी। चाय बनाइए दो एक कप। और दिव्या नै तैयार कर दे। मिलती रहे मुझे तेरी कृपा ये, जब तक है सांसों में सांस, ये प्यार दिल में धड़कता रहे तेरा, हर पल हो ये एहसास। जो आए कभी कोई दुश्वारी मुझ पे, तो देना दिलासा मुझे। भाई, मेरे तो नू समझ में ना आंदी, मेरी गैल हो के रह्या है? यो राम मेरे ही क्यों पीछे पड़ रह्या है? पहले बाबू खोस लिया, फिर तेरा जीजा आला काम हो गया, उसकी थोड़ी थोड़ी भूल पड़न लागी थी कि ले, उसकी निशानी है तेरे धोरै। इब यो बेरुपया, तू नू बता, मैं के करूँ रे? बेबे, ना सोचे इसके बारे में घणा। रिपोर्ट में के किम्मे आया हो, पर मेरा दिल गवाही देवै है, या छोरी तेरी सै। भाई, तेरे दिल की गवाही काम तो कोनी आंदी ना। सारा परिवार एक ओड़ नै हो गया। मैं या लड़ाई एकली लड़न लाग रही हूँ। सारे नू चाहवै हैं इसनै घर तै बाहर कर द्यां, पर मैं के के सारे लागूं रे, मन्नै तो या ही दिखै है। बावली, जो ऊपरला परीक्षा लेवै ना, तो न्यूए लिया करै। तू टूटै ना बेबे, हिम्मत राख, तेरा भाई तेरै गैल ही खड़्या है, के गाम बेशक साथ छोड़ दियो तेरा। भाई, तेरे पै तो विश्वास सै, लेकिन उन पै कोनी होंदा जो मन्नै कदे बेटी की ढाल राख्या करते, और आज उननै मेरे आंसू भी कोन्या दिखते। उननै एक कागज के टुकड़े पै विश्वास कर लिया, उस बेरुपये की बात मानै हैं वे, मेरी ना दिखती। बेबे, झूठ का तूफान नै थोड़े दिन का होया करै, जब सच्चाई की बारी आवैगी ना, सब किमे जम जाएगा। अरे मम्मी, आप मन्नै हमेशा कह्या करो कि अगर कोई भी मुसीबत हो ना, तो कान्हा जी नै याद कर लिया करो। आप क्यों रोण लाग रहे हो? आप भी कान्हा जी नै याद कर लो। हाँ बेटा, कान्हा जी तो अपणे साथ हमेशा हैं। जब ए तो मेरी लाडो मेरे धोरै है, ना तो कब की दूर हो जाती। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल, तू जो कह दे जल जाऊं इस आग पर, जल जाऊं इस आग पर। हाँ बेटा। पुलिस वाले अंकल का फोन आ रहा है। हेलो। राम राम जी। राम राम जी। वो मैं न्यू कह रहा था, आपकी डीएनए टेस्ट वाली रिपोर्ट आ गई है। अच्छा जी, आ गई। फिर क्या आया इबकी बार रिपोर्ट में? आप सही थे और बाकी सब गलत। मतलब सर, मैं समझी कोन्या। दिव्या का और कोमल का डीएनए मैच हो रहा है, लेकिन फर्राटा का नहीं। देखो सर, मन्नै कही थी ना, वो एक नंबर का झूठा आदमी है। हाँ हाँ, शक तो मन्नै उस पर भी था, जब तै मेरा फोन ना ठा रे सुबह तै वो, मगर है कित वो? साहब जी, वो तो सबेर का ही घर नै कोन्या, बेरा ना कित जा रहा है। कोई बात कोनी, ढूंढ ल्यूँगा। इब यो काम मेरे ऊपर छोड़ दो आप। हाँ साहब, उस बेरूपिये नै मेरी नजरां तै दूर कर दो। मैं ना चाहूँ कि उसका साया भी मेरी बेटी पे पड़े। कोई बात कोनी, आप टेंशन ना ल्यो। उसने बहुत बड़े बड़े खेल खेले हैं, इब मैं खिलाऊंगा उसने खेल, इब दिखाऊंगा मैं के चीज़ सूं। ठीक है जी, राम राम। ठीक है जी, राम राम। तो राम राम जी सारां नै, और सबसे पहला तो हाथ जोड़ के माफी चाहूँ हूँ, बिकॉज मन्नै भी बेरा है यो पार्ट बहुत ही ज्यादा छोटा होया है, पर मौसम खराब चल रहा है, सबनै बेरा भाई, शूटिंग में बहुत ज्यादा समस्या फेस करनी पड़ रही है, तो इस करके यो छोटा रह गया। इब इबका माफ करियो, आगे जो आओगे उनकी लेंथ बढ़ा के लावांगे। और वीडियो में भाई थम देखने लाग रहे हो के चल रहा है के नहीं, बस एक सस्पेंस लास्ट, जो जिंदा है वो कौन है, जिसका उनने दाह संस्कार कर दिया वो कौन है। तो यो देखण खातर बस गैली बने रहियो, इस तै अलग कोई समाधान नहीं है। इतना साथ और प्यार देण खातर दिल तै धन्यवाद। नुए अपना साथ आगे भी बनाए रखियो। और जिस तरह की मैं हर बार पूछा करूं भाई, रिप्लाई तो कोन दे पाता, पर कमेंट पढ़ूं जरूर हूं। तो बताइयो मन्नै, अगली सीरीज लव, सस्पेंस, नाटक या थ्रिलर। तो ठीक है, इसी के साथ आप ही मिलांगे नेक्स्ट वीडियो में। तो जो नए हैं वो अपने चैनल ने सब्सक्राइब कर लियो, और पुराने तै तो किमे कहने की जरूरत है कोनी। Love you all.